अरे झाले रे बाबा रडना करी मार मार बरे माशे टॉनिक वॉटर आता पाड पडो रे पिऊया 6.5 hours later. पाड पडे रे तो त्याला सोड ना मोठा तोकले मारून तू मोठा रे अरे आहे की रे तू कोणी मुनीस मोठा माझं कालूस कालूस कोण कालूस नाही That's not hot. Makilapot. Oh, makilapot. Always. सालू गोंयकार फोन मारता पोया कितें म्हणटा तो हालो सालू बाबा कितें कसली हेल्प जाय रे तुका अरे तो मागीर जिदो मेळोचोय ताका मार घाल्या आनी तो तेजे बारा मागीर तो दुसरो आनी एक मेळोचोय मुगे फ्रेंड मो तो पाड पळो घेवन गेल रे मागीर बायलेक तुजी बायल पण गोंया आसा न्हू रे अरे रे गर्लफ्रेंड कित्याक साक्रामेंता बायल काय न्हू ती मुगेली पण आसलो न्हू कितेंय जाल्यार सो अकल म्हणूंक सोदता तर तुजी केन्ना येत तूं आतां यो बरें चल यो दादा म्हळ्यार यो आतां यो आते पनवती कॉल केल्या बरें दिसना घाता अरे राव रे पायजोण हिचे हे नंबर आतून मॅडम हॅलो आतून केसा ते रे हय केसा अरे थिंग तुवें ते म्हणोचे क्वॉलिटी फूड आहा थिंग एक काम आहा तुका येता अरे रा रे पायजोण हिचे पीत गुहाच्या पिल्लो काय मू हय येता मरे पावता रे हय आतां यो आतां हय आतां मेळया आतां हय यो ओके चल अरे आतां ये रे ओके चल एम शुअर कितें ना कितें प्लॅनिंग कोताच आपणा बडोवपाक तो जिदेवूय आसतलो थिंगा तेगे आवाज मातशें आयकलें बेबदो आसतलो आत्तां उगड आसे न्हू आमगे मनशा पळय हॅलो कोण टोनी उलयता टोनी मातशें बेगीन रेडी जा आयज एकले आसा धाडे पा आहा आमी तूं रेडी आहा रे सगळे नान चाकू सुरी कडा सगळे बी घेवन यो बेसबॉल बॅट आनी हॉकी स्टिक सगळे घेवन यो गाडये भितर चेपल यो पावतलो न्हू रे ती 4 रस्ते आहाय थिंगा ते रे ते तू कळना रे ते 4 रस्ते थिंगा हय थिंगा आमी तेसा पियो बसलेले तेन्ना हय थिंगाच बेगीन यो हें आमकां केसो दाखयता ताचें हांव दाखयता आतून म्हणटाय तो कोण आतां तू फुगार कोत म्हाका गाडी ताई बिना कितें रे अरे मागणी रे अरे रा रे तू पिलो हाने चल अरे पुण्या हांव टायट आनी बरें चलयता गाडी यो बस रा रे ओपन कर रे रा रे तू म्हाका सोडून वयताय म्हाका फोन मार आपयला आतां वयताय ताका मारपा वयताय रे ताका मारपा वयताय कोणा मारपा वयताय रे ताका चल गाडयेन बसाय बस मेरी तू अरे चल मार बेगीन या मेरे चल बेगीन सीट बेल्ट घाल रे सेफ्टी फर्स्ट आम गुड सारखे ना घाल तू सेफ्टी फर्स्ट इंडिया न्हू बाबा यूके घालाय फोरेन घालपा हे बेबदे आहाय ते हे बेबद्या पयली गाडी चलोवपाक म्हणना या मरे ओके हांव कसो स्टार्ट पी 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 भाव नाही मरे मुखारू रा रे पयस ते ओके अवय अरे इंडिया वी करता चाय घाल पयली अरे गाडी चलयत ना अरे लोल्या चाय घाल रे इतोय हा सांग मरे अरे धाड रे बेगीन लोल्या भाशेन करताय रा पयली म्युझिक बीन घालया मरे आमी
अरे चल रे त्या काजरा वयताय दिस नाही सामके काजरा वयता दिसत कोणा काजार माझे पायचे चल रे अरे चलो अरे चलय रे तर रे अरे पाल रे पर स्टॉप स्टॉप पाल रे आगे किराणा चल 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 बेबद्याकडे चलोन जाता ये बेबद्या यो भायर यो बेबद्या म्हणजे माय यो बेबदो कोणा वास मागतो कोय अरे तू बेबद्या तुम्ही मारू माहिती तेका तुमकडे किती वेपन हा गुंडा गाडीन किती असलं डिक्की मानडे आणि गमट्याच्या रुच मातान कातता इंग्राव तू असं सांग नका के माझ माशी आता ते धान डिंग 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 एक दाण तू काय कायल घेतो का कायल घे माशी बांगडे बाजू आणलेलं किती रे आवे जोड मेरे ना ये ना करा हा हे बरे हे थर्ड बरे येतो रे त्या किती सांगतो त्या किती त्यांची कॅस गोबा होतो किती तू आणि मारून त्यांचे कॅस बी सारखे चल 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 रे कांगर एक असायचं सारखे एक नंबर भाणशीर घाटी सालू एक नंबर चोर ते कोण काय बाल घेणार रे तुके मनीसू ना तेच ते ऑपोजिट प्लेयर होतो ते माता जॅकेट बिन काढून चोय रे कसो बॉडी बिल्डर आहेस मरे तू सांगू ना मेरी मुनी सांगून ते कोणी पाड घालाय मार्या आम बिलाई मार्या तो जो रेड सो दिसतो मरे दिर्यांचो रेडो किती रे तो मेलोला ते दिसतो जाण किती रे पोत तू बॉडी पयर त्याची अव पहिली वासा तू पहिली पहिली अरे शी आनंदी लंडन आहे गोंय दिसलं का तू मागशी आहे ना तू बोलायचं किती कना एक मार घातचा तुमच्या मतला हा या रे आमच्या माता ए बाय जोड मरे एकाने बोल मा काय जाईये बेतुल मरे काय मालो टोनी मातो टोनी माता टोनी माता ते मग टोनी मरे माग माता ते याचंय माझ्या प्रॉपर्टी राहा एक दाखवायचा चेन घेण्याचं राव योर आहे तू योर आहे चिंटू कोण चिंटू आणि चिंटू जाय आणि कडे जिजे चिंटू आमची टोनी मातावर येतो आवय जाय जाय आणि जाय काय करे रे भगवे तिकडे अरे तू येतो हिंग माता मारांदा रे एकाने तर घेणे चिंटू मरे आणि कडे बोडूक मेरे जाय जाय सांगतो का माझ्या प्रॉपर्टी पाहतो ना काय माझी प्रॉपर्टी तडवतो ना छाती अरे वाणी कोण रे अरे राव रे अरे ट्रिंगल रे तो पावला दिसतात आय चोड झाले आय जाय ना चोड रे मका तुमका दाखवता रे दोर दी रे चोड ना तुला I want to see how